मोटर वाला नइ दिखे बने हो नरियर मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी सेमर फूल गे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ संगवारी हो, मोर गांव के नाव हे ठकुराइन टोला, जिला दुर्ग, तहसील पाटन। तो मालती जी, आप मन के पढ़ाई कहाँ तक के होय हे? मोर पढ़ाई ह भैया अभी एमएससी कंप्लीट होइस हे, बॉटनी एमएससी ह। अच्छा। अउ कंप्लीट होइस जस्ट, अउ मैं हा अभी लइका मन ला पढ़ाए बर जात हूँ। जी जी, अरे वाह वाह, क्या बात है। तो मालती जी, आप मन हा पहली से लेके आप मन हा जो कंप्लीट करे हो कॉलेज ला, है ना, ओला कहाँ कहाँ आप मन हा करे हो? मैं हा पहली से पांचवी तक हमर खुद के गांव में ही करे हूँ। जी। ओकर बाद छठवीं से आठवीं ग्राम खट्टी, जेन हा रायपुर जिला पड़थे। अच्छा। ओकर बाद नौवीं से 12वीं तक परसदा में पढ़े हवं। जी, जी। वहू रायपुर जिला पड़थे। ओकर बाद कॉलेज से पूरा एमएससी तक पाटन कॉलेज हेमचंद विश्वविद्यालय में करे हवं। तो अभी मालती जी, आप मन के उमर कतिक होत होही? मोर अभी 23 साल चलत हे।